जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज हरे पीछू वाले के बर्थडे हरे, तो आज जाथन हमन नहाए ला नंदिया। तो जाथन अउ नंदिया में कैसे नहाथन अउ दिखलाथन तुमन ला। मिलते हैं नंदिया पहुंचने के बाद में। भाई, हमारी गाड़ी स्टार्ट हो चुका है और गुलशन और राहुल निकल गया है और हम तीन लोग। तो फाइनली गाइस, हम लोग पहुंच गए हैं रुहा का नरवा और सुकरी खुर्दा का कैंसिल हो गया है नंदिया। तो हम लोग आए हैं रुहा का नरवा। तो दिखाओ भाई गुलशन ओती थोड़ा। झरना बोलते हैं ब्रो। ये हरे हमर गांव के झरना, जिहां हमन नानकुन म नहात रहेन अभी। मैं टेका बिकट नहाए रही मैं। तो आज फुल मस्ती करने वाले हन हमन ह। आप मन देख सकत हो एमा, ये दे हमर गांव के नरवा। ये हरे हमर चड्डी वड्डी खोल। ये देख, एकर सिक्स पैक हवय, पूरा सिक्स पैक निकलने वाला हवय एकदम। अब बम रेगड़ा है। बम रेगड़ा है साले है। गजब बेइज्जती है। It's mastermind. ए, मास्टर। यहाँ से हम लोग ऐसे इधर खड़े होके इधर से ऐसे कूदते हैं। हिंदी में बोला था साले। तो हमन पहुंच गए ने दे, तो देख सकते हो ये दे, ये हमार ट्रेनर बम रेगड़ा दिखा तुमन ला। और वो एक वही दे पागल की तरह घूमत हवे, दिखा दे। अच्छा, जूम नहीं होवत हे, चल छोड़ भैया। तो वो दे, हैं? वो दे, एक ये अपवाद हरे, कुपोषित वगैरह सब हरे, सिक्स पैक भले निकल गए, लेकिन रेगड़ा में तो गांव भर में करत ना कोनो नहीं होई साहब। ए, ये वाला स्टेप दिखा मोरे, ये वाला, ये वाला। अच्छा, हमको सिखा रिया है। स्टेप करने वाला है, वो बताओ मैं। तो ये है अभी बेंदरा कूद कूदने वाला है। तो बेटा, ए, नवरात्रि में लीम के नहीं तोड़े जाए बे। वो देख सकते हो, एक अपवाद वहाँ पर लीम के दतवन। अबे, ये वाला स्टेप दिखाओ, ओकर बाद ऊपर जाके वाला स्टेप। ऐसे का? चल, इमन बिक्कट टाइम पास करत हे। ए, चड्डी मास्टर। हाय। ओ, इधर रे। ऐसे घूमना। ओ। संगवारी हो, ये लड़का मन बहुत मस्ती करत हे। अबे ये साले ह सुबह से नाश्ता पानी कर ले, अभी बरस घसत हे, दतवन दतुन बोले जाथे। हमर तरफ, तुम्हार तरफ का बोलथे, कमेंट में बताहू। त बने रहो संगवारी हो, हमार मजा ला देखो तुमन ह। ये दे इधर ही हम लोग पूरा मजा करेंगे। ये दे लड़का भी आज हमारे साथ आए हैं, नंदी है। ये दे पूरा फुल मस्ती चल रहा है यहाँ। अब मैं भी इधर दतुन करने के बाद मस्ती करने जाऊँगा, तो बने रहो हमारे ब्लॉग में। अरे, ये तो अभी से ठंड मार गया है, ये तो लड़का अब घर जाने को बोल रहे हैं, लेकिन मैं तो अभी भी कूदा नहीं हूँ एक बार। अब मेरा पारी है। तो लाइफ बॉय में नहाही और खुश रहिए, तब वो खुश। और गोरा हो जाइए, छक छक ले गोरा हो जाइए। बात अतना है कि हमर ऊपर काम नहीं करो, कहे कि हमन बिलवा हन अभी ले। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। अभी नहीं यूज कर रहा है हेमंत भाई, अपना एडिटर। और देखते हैं क्या होता है, गोरा होता है कि क्या और पूरा काला हो जाता है। एला देख ला। अब क्या बोलती पब्लिक, बोले तो तक नहीं, जल्दी खाओ। मेरे कान आंटी को, कैमरामैन। कैमरामैन टेकेश्वर के साथ मैं साबुन लगात हुए हेमंत। चुप! बिल्कुल। तो हम दोनों झन हर साबुन में नहाता है, जो कैमरा पकड़े थे, और वो दे। अच्छा। और बाकी सब साले जुटा ले नहाते, बुड़बस के जात बन बुड़ी हुआ। चालू कर। त तुमन ला एक ठन अउ बात बताए थो, हमन ब्रश व्रश करत रहेन, ये साले एक घो खा रहे हैं और ब्रश करत अभी, ब्रश घलोक नहीं, दतमन करत हे, आज एकर बर्थडे हरे। देख बर्थडे हरे, अब भयंकर कंजूस करत हे आज। मुंह ल कैसे लुका के करत देख ले। बे, इधर देख रहा। हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जा। तो संगवारी हो, मैं आप मन ला बर्थडे बॉय से मिलाना चाहता हूँ। देख, काफी ज्यादा जड़जुड़ा है और जाड़ के दिन में कई दिन नहाबे नहीं करे वो, आज कोनो काल के कैसे कैसे नहावत है, तो मैं वो दिखाना चाहत हूँ। आप देख सकत हो, ये जड़जुड़ा, महा जड़जुड़ा हमर बर्थडे बॉय। कपड़ा धोते हुए। कपड़ा धोते। खाना तो जरूर आना। ऐसे का? हमन हवे। हमन ह। अच्छा। त संगवारी हो, आप मन ला केक खाए बर जरूर जरूर निमंत्रण करत हे। लेकिन हमन नहीं खात हन। हमन नहीं खावत हन। आप मन ला कहत हे, देखे त कंजूसी लेखत। तो संगवारी हो, हमन नहाए के बाद ये तो घर जाए बर निकलत हवन, ये सब तैयार होथे। फाइनली गाइस, हमन ह अब घर जाए बर निकलत हवन। एकर बाद हमन ह अपन वीडियो के शूट करबो अपन टीम RB5 के। तो मिलते हैं फिर। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।